तब लिटिए चोखवा कहता भीतरिया ले आवे के लिया देन बड़ो भगावत कहे बड़ो खौआ तराई को के खौआ जो बुलाई लेन बड़ा पटीदार के तो बसे तो हम रुके अभी धैले बड़े मकई के थान बस ओकरो बेइज्जती बुझाता कि ना पूरी पुलाव के निकल जाओ निकली तब लिटिए चोखवा कहता भीतरिया ले आवे के लिया देन बड़ो भगावत कहे बड़ो खौआ तराई को के खौआ जो बुलाई लेन बड़ा पटीदार के तो बसे तो हम रुके अभी धैले बड़े मकई के थान बस ओकरो बेइज्जती बुझाता कि ना पूरी पुलाव के भाई एक बमक जाता भीतर एगो आलोक के कियारी एक आदमी कवर कर लेता रहे। यही से सरकार घर घर में लेटरिंग बनाओ के बिहार सरकार के यह कारण बा ना तो पहले के लोग खेत में न जा पर पैखाना करे खेत जाम होके लेकिन ये बार इतना पूरी पुलाव का फैशन बा ये इतना छिड़को तालू एगो प्याज के कियारी अकेले का आदमी मारे ऐसे बनाओ जरूरी बा। एगो है हम ए राजकुमार एगो है हमार चेला बा हरिशंकर ना हो कलश की महाराज जी हमरा एक बेर औरब जाए के मन कैले हम कही तो का कहतरी 80,000 रुपया लागता ले जो 80,000 रुपया लागल चल गई 3 महीना लेकर से बात होते नहीं के हम ये वैसो पिटा गई कारी तो 3 महीना के बाद ड्यूटी मिलेला जब ड्यूटी मिल गई तो सिम निकल तब फोन कैल गोड़ लगता नहीं महाराज जी हमके कह चेला निमन नौकरी मिलल बानू कंपनी ठीक बानू आ तब फर्स्ट क्लास के ड्यूटी बा हमके ड्यूटी का करे लो आ तब बस हमार कोनो कामे नहीं है खाली देखत रह के बा के निकलल आ के गई हम कही कौन कंपनी है रे के निकलल के गई ई कौन ऑफिसर है तो कौन ऑफिस के काम नहीं के ना लिखे के बना पढ़े के बना ढुए के बा हम आँख से खाली देखी ले के गई है के आ गई है सोच बात ना कहे जे लेटिंग में ड्यूटी बस आइल देखे के बा आ गई देखे के अब वही में को कुर्ता दे रहे संचार देखल बड़ के नहीं कर कुर्ता दिखा दिए भी जनों में पहिरत रहे बबुआ उह दिल करू जब गईले हा लवट के तो लड़की वाला बोजी का करी अरे उतारता चैता भाई बाबा चढ़ल बैसा पैसी कटी है बाबा हरिहरा चारों बसवा गोरी है बाबा चारू चारू को आए का बासाबा लड़की की माड़ो आ मटकोर हुई एने अशोक बाबू की यहाँ कथा मटकोर हुई आ दोनों घर के नेक आवाज से चालू हो गई दोनों घर एक दिन मटिया कुड़ाई अरे के कारा दुआरा बाबा जलाए काबाजे पानी अरे छठू भैया दुआरा बाबा जलाए मुन्ना बाबू मुन्ना बाबू हमरा ब्याजी के ड्राइवर सा हमार मुन्ना बाबू
100 रुपया दिल बानी। अरे बजाओ रे भैया मानर बजाओ। नहीं बजाएगो। नहीं बजाए गो अंग्रेजी में बोलता रखा। यस तो हमारे हिंदुस्तान में इतना न शिक्षा बा आ खास करके बिहार प्रदेश में इतना IAS IPS कोई हो न कोई दुनिया में ना इतना होइए बिहार के जानवर भी अंग्रेजी बोलेला। कैसे? ई जानते रह ले लो नहीं बजाइयो को रुपया ले आ जो 100 रुपया मिल गई बे मंगल है भगवान जेकरा के दे दी है तो हम तू दोसर हुआ काटे वाला ना जौन तार बात तो तार लोग से कहीं जाई ना जी। जौन ना हो तो नहीं ना ना कहत रहनी है। बिहार के जानवर भी शिक्षित बा। अदनी एगो हमने के CR बड़े सा चौरा में का बोले ले सर हुआ रे हुआ रे हुआ रे तुम कौन हो हुआ हुआ ना कहले सो हुआ रे तुम कौन हो। अदनी एगो कुकुर बा वो पढ़ ले बा अंग्रेजी में वो पढ़ ले बा गो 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 वही खानदान के रहे। अदनी एगो बिलार बिया देखे तरह दुआरी पे तो का कही वो हिंदी शुद्ध बोले ली म्याऊ म्याऊ उ बे कहले तारा घर में ना बोली खुद कहले जे म्याऊ अच्छा तो लोग कहले जे हम डांटा ले आऊं तब कहले जे मैं ना आऊं चलते भी जाय दे रहा घर के सब आदमी है आ तार खानदान के कुकुर हो पागल कहीं के एगो बकरी जन भी है बकरी वो का कहले ए मैं अच्छा कहो बोला था लड़का उस अबे के बछरुआ देले बा। जिया जिया हमारे बाबू खुश रहो कोना रहो उहे माटी को सकिलो चलता कहवा के पियर माटी कह के कूदा रहे कहवा के पात सुहागीन मत कोड़े जात गंगा जी के पियर माटी सोन की कुदार है अरे भाटा वारा के पाँच सुहागीन लगल गोमंदरी के पाँच सुहागी सखी लो जाला खेत में माटी कोड़ के आवेला और यहाँ से जब आंगन में तब बाप रे बाप कबीर दास के भजन गावेली न सुन ले यही आंगनवा का पल पल दूब जहाँ जहाँ लात पर बेइज्जती के और एक नंबर कबीर दास के भजन अभी जानता तारा बिया में होई तो सुनियो ना तो हम रिकॉर्ड के तहर बाप जी भागे लगी आए ने पंडित जी बैठल बनी हरदी चढ़वावे खातिर जे जल्दी हरदी चढ़वा ली काहे कि हम 372 जगह भी हरदी चढ़वावे जाए के बा 3 गो लगनिए मेन बा 3 4 13 इस सबसे VIP लगन के डेट बा सबसे VIP और नवंबर के सुपरस्टार लगन कौन रहलो 28 इतना नवंबर के सुपर कोनो लगने ना रहलो कम से कम अपना छापरा सिवान गोपालगंज में
1,72,000 आदमी के बियाह भइल हा। 1,72,000 घर उजड़ गई और उतना घर बस गई। पढ़ला के माने इन सब नु ह तो पढ़ब तब न, पेपर पर पढ़ब तब न बुझाई। हां जाय दे रे एकरा खातिर तीनों जिला के पेपर पढ़े खातिर 5-15 रुपया लागी। हां जी आ तू तो 1 रुपया लेटिंग में ना दिल जाला लघु शंका के बाहर में जाला तो हमरे से लेके करे लो तो तारे से 3 गो पेपर पढ़ जाई। उहे हरदी चाहे लागल दुल्हा के। अरे सोन की कटोरिया में काचा हरदिया, सोन के कटोरिया में काचा हरदिया, नाव ने आंगन वाली हले खा रहे। का बाबू रखिया की हारा दिला मोर दुल्हा बाले सुतावा रहे। आही पनवा ऐसा ना बबुआ पातर हवा, भुलवा ऐसा न सुतावा रहे।